इस्लामाबाद में इलेक्शन कमीशन खाना केस जो फ़ैसिलो ॿुधाईंदे पी टी आई चेयरमैन इमरान ख़ान के ना अहल करार ॾेई छॾियो चीफ इलेक्शन कमिशनर सिकन्दर सुल्तान राजा जी सरबराही में पंज रुकनी बैंच तोशाखाना केस जो फ़ैसिलो ॿुधाए छॾियो इलेक्शन कमीशन पंहिंजे फ़ैसिले में चयो आहे त इमरान ख़ान हाणे क़ौमी असैम्बलीअ जो मैंबर नाहे रहियो इमरान ख़ान जो जमा करायल जवाबु दुरुस्तु न हुयो इमरान ख़ान बदनवानी में मुलविस रहियो आहे संदसि क़ौमी असैम्बलीअ वारी सीट खे ख़ाली करार ॾिनो थो वञे